अभी ये दे, अउ आंगनबाड़ी गे रहे त आंगनबाड़ी में नइ रहे हस। मैं जनगणना करे चल दे रहेंव। कनी बोला जनगणना करत हस तैं, हाँ, आंगनबाड़ी गे रहे तोला होही कहिके, बोले दालिया दी कहिके, उहाँ एक ठक दालिया दिस अउ नइ हे कहि दिस ले। अरे, खतम हो गे रिहिस होही बहिनी, ले अउ आही ना, त मैं पहुँचवा दूँ तोर घर म, ठीक हे? का खतम हो गइस ददा, एक ठन देथे अउ एक ठन जब भात खाही मोर लइका कहिके लेगे रहे, उहू ल नइ दिस ले। अउ मत खा रे, मत खा कि गुल्फी ला त मानबेच नइ करत हे। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद। का हो गे बहिनी तोर लइका ला या? ए रे, ना सर्दी धर ले, मैं का बताओं, एकदम एकर नाक कान पोछे के मोर दिमाग खराब हो जाथे ओ। मत खा रे, मत खा कि मानबेच नइ करे। पूरा। चल, मैं नइ पोछंव, कतेक ला पोछत रहिहंव? मत खाए कर रे, पूरा एकदम नहीं त, हाँ। पूरा खा खा के देखा ना, तोर गाल ला कइसे दिखत हवय। अउ खाबे गुल्फी ला? झन खवाए कर बहिनी गुल्फी उल्फी। मत खा के माने नहीं आए हैं, देख ना। हाँ। ए, नाक कान पूरा चुचुआवत हे।